धन बाज धन और रतन धन खान, जब आवे संतोष धन, सब धन धूली समान। सतगुरु ओह् संतोष रूपी धन दिंदे न, ओह् ज्ञान रूपी, ओह् प्रकाश, ओह् विवेक दिंदे न, जेह्ड़े साढ़े अंदर दी दरिद्रता, जेह्ड़ा खाओ खाई, मंगो मंगी। मनुक्खै कोल अरबां रपेऽ होंदे न, में तुसें अज्ज बी दस्सना, ते भुक्ख जिन्नी अरबां ऐ ते खरबें दी भुक्ख होर। एह् केह् ऐ? इसी दरिद्रता आखेआ। और अमीर कौन है? जिसको कछु ना चाहिए सो शाहन के शाह। जिसी किश नहीं चाहिदा, सारें कोला बड्डा शाह ते ओह् ऐ। तो संत महापुरुष गुरु ओह् प्रकाश दिंदे, ओह् ज्ञान दिंदे, विवेक दिंदे। ओह् सोचदे, "बेटा, दौड़ी दौड़ी तेरे गोडे टुट्टी जाना, थक्की जाना ते हत्थ कक्ख नहीं औना। मृग तृष्णा लेखा आखर भरनोइयै मरी जाना। ते समें मुहाई ओड़ना, अगर कुछ कमाना कमा ले, समय है कमा ले।" ये कौन शिक्षा देता? संत महापुरुष सतगुरु देते। बनेगा जे जीवन बना ले, समय है बना ले, समय है। अगर कुछ कमाना कमा ले, न फिर तुझको हासिल ये औकात होगी, करेगी जो लाचार आफत वो होगी, आफत वो होगी। घटाओं से चिलमन बचा ले, समय है बचा ले, समय। एह् संत जदूं साढ़े जीवन च, माता बंधु याद रखेओ, जिन्ना चिर साढ़े जीवन कुसै संत दा प्रवेश, ओह्दा आदेश, ओह्दा उपदेश साढ़े जीवन च नेईं औग, साढ़ी अक्ख नेईं खु'ल्ली सकदी। तां लिखेआ, गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात् परं ब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। भगवान ने स्वयं एह् करियै दस्सेआ कि जिसलै कृष्ण अवतार च आए ते संदीपनी गुरु महाराज दे कोल गे। और राम रूप च आए तां गुरु विश्वामित्र, गुरु वशिष्ठ दे चरणें च गे। इक नियम ऐ इस वास्तै, जेह्ड़ा संत महापुरुष, क्यों? ओह् सारे अंधकार गी खत्म करी ओड़दे, अंध प्रकाश होई जंदा। तो पैह्ला ओम दी वंदना करियै जेल्लै संत औंदे तां केह् होंदा? लिखेआ, चमन बिच अज बहारां छा गईयां, चमन बिच अज बहारां छा गईयां, चमन बिच अज बहारां छा गईयां, चमन बिच अज बहारां छा गईयां। चरण पाए जदों मेरे सतगुरां ने, चरण पाए जदों मेरे सतगुरां ने। बोलिए सतगुरुदेव महाराज।